अरे सारा टुरा, टुरा, चुपचाप रहा। नमस्ते गुरुजी। हाँ, नमस्ते, नमस्ते। बैठा, बैठा। आज बेटा हो, सिर्फ ज्ञान के बात होही, ठीक ना? ठीक है, ठीक है गुरुजी। बैठ। छत्तीसगढ़ में सबसे बड़े अंधविश्वास का है? हाँ, के शादी करवा दे, खुद के खुद सुधर जाही, इही ला सबले बड़े अंधविश्वास कहिथे। कैसे मारे? ठीक तो कहिस गुरुजी, लइका। ये तो छत्तीसगढ़ के सबले बड़े अंधविश्वास है। दो मेर भेंट दान है गुरुजी, फेन तुहला। लइका कछु कही तुहला कही। ले, दे, दे, टुरा रेंधिया, हाँ, ले, ले बेटा, तो ठीक है, ठीक, सही, सही। हे, ताके चड्डी नहीं पिंधे रे, तहूँ उठ अब, ताय बता ले। छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा ज्ञान के बात कति मेर होथे बेटा? पहला हा पान के ठेला है, दूसरा चखना दुकान है, तीसरा तो दारू भट्टी है। कैसे मारे? कैसे नहीं गुरुजी? सबले ज्यादा ज्ञान के बात दारू भट्टी, पान ठेला, चखना दुकानेच म तो होथे, अउ कति मेर होथे, बात बतावा। ए, ले, दे रेंधिया टुरा ल रात में बेटा, ते कर, ले, ले, ठीक कहा, ठीक कहा। चल बेटा, अब तैं बता रे। तैं बता, सूर्य, सूर्य देखथन ना, सूर्य ह कति कोति ले उगथे? सर, हमन के तो तरिया पार कोति ले उगथे, रोज हागे रथन त देखथन। अरे टुरा, का रे तुमन कछु ल जाने न जुनावा। टॉपर है गुरुजी हमारे स्कूल के, हाँ, वो ना, आन तान नहीं कहना। ठीक, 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 हाँ। लो जाओ तब छुट्टी, चलो तुमन जाओ। चाट के चल दे बेटा, तुमन जाओ अब। आ जा, ए, छुट्टी हो गई। चला, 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 चला।